रहता भाई। एगो तो अपना ही शोरगुल से बुझात नहीं खे, एगो हमारा लेखा लड़का कहता भैया अरे कि जिला में मचावे खातिर बाबू रहता भाई। हेलो हेलो हेलो, आप जब तक मुझे नहीं देखोगी ना प्यार मुझे नहीं होगा। हर की जिला में बचावे खातिर बाबू रहता भाई। जिला में बचावे खातिर बाबू रहता भाई। ये देखो ये बात सभे में शूट ना करेला, ई गाना दीपू भैया लिखा लड़का में शूट करेला। हर कियो कियाओ में संदेश में बचावे खातिर हर की भैया रहता भाई। ए नाल वाले भैया तो लो ना हमारा के यार, क्या करता रहे यार। हर की संदेश में मचावे खातिर धर्मेंद्र भैया के जितने भी टीम के लोग हैं ना, ये सबके लिए हमारे तरफ से गिफ्ट। हाँ भाई दे दे भाई, हल्का मिले तरीका मेरे को। हर कियो किया मुंह में मचावे खातिर अब बाबू रहता भाई। पैसा ना तो पावर चाहिए, पैसा ना तो पावर चाहिए। प्रेम से जुड़ा एगो गाना हम और गले रहे, एगो हमारा लेखा निर्दोष लड़का के मीठा रस, हमारा लेखा एगो निर्दोष लड़का के एगो लड़की बदनाम कइल चाहतिया। लड़कवा कहता हर किले बुना देबू बात जान जाई टोला, हाँ शराब से खराब नशा लड़की के होला। सही बात है। अब की मिली तो तोहरों के दे। हर किले बुना देबू बात जान जाई टोला, ले बुना देबू बात जान जाई टोला, शराब से खराब नशा लड़की के होला। देबू बात जान जाए टोला। लइकवा कहता का कहता लइकवा हो, हर खिले बुना देबू बात जान जाए टोला। देखो हमहू सही ना ए जगह तक आइल बानी, हमहू बहुत जगह हेलल बानी, लेकिन तारा देखा हम लड़की के ना देख ले रहे। कहता अरे ले बुना देबू बात जान जाई टोला, शराब से खराब नशा लड़की के होला। शराब से खराब नशा लड़की के होला। जिला में मचावे खातिर बाबू रहता भाई। संदेशों में मचावे खातिर बाबू रहता भाई। अब पैसा ना तो पावर चाहिए, पैसा ना तो पावर चाहिए। हर की जिला में मचावे खातिर बाबू रहता भाई।
ए सामने से हटाओ। अब पैसा ना तो पावर चाहिए, पैसा ना तो पावर चाहिए। लइकवा कहता है मैडम है ना वो, मैडम है ना वो। अरे कि यूपी बिहार में नाम चले, अब बालू के खादान चले। अरे कि शाहाबाद में नाम चले, बालू के खादान चले। हेलो शत्रुघ्न भैया, रामायणी के मिजाज में आवो। अरे कि यूपी बिहार में नाम चले, बालू के खादान चले। शाहाबाद में नाम चले, बालू के खादान चले। भाई ये गाना के एक एक लाइन हिट रहे भाई। लइकवा कहता का, अरे की बस में करे खातिर बस में करे खातिर पुलिस थाना के सिपाही। का भइले भाई? अरे की बस में करे अक्टूबर भाई कितना हाली भाई खातिर पुलिस थाना के सिपाही। अब पैसा ना तो पावर चाहिए, पैसा ना तो पावर चाहिए। और देखिए भकुरा पंचायत के भावी मुखिया प्रत्याशी बड़े भैया मनीष भैया के तरफ से 1 करोड़ रुपया का पुरस्कार बा। बहुत बहुत धन्यवाद। अब की हमारा नंबर का पैसा। अरे की बस में करे, अरे की बस में करे खातिर पुलिस थाना के सिपाही। का भइल भैया? पप्पू भैया का भइल? थोड़ा सा लव भैया तू बोलो ना।